देख राजा, उहाँ जात हव, झगरा लड़ई झन करिहा, हिसाब से रहिहा, है ना? अउ नाश्ता पानी ला हिसाब से खा, अतको झन करिहा। अरे सरपंच कका, ते चिंता झन कर ना, मैं जावत हँव, कोई नाश्ता पानी नइ फेंकय अउ कोखरो संग हुल्लड़ी नइ होवय। लेवा जावा, गाड़ी में बैठा। ले भैया, नाश्ता, नाश्ता। अरे, सब नाश्ता सिरा गे, अब कइसे करबो? ए दे, अतका कन बाचे नइ पुर, सब बरतिया मन बर पुर जाय। अरे, अतका नइ पुराय, अभी सगरी बरतिया बाचे, हम तुमन ला पहिली कहे रहेंव, कउहा नाश्ता बनाहा कहिके तुमन, अब भोगहा बरतिया मन बर खंग जाही त नइ पुरही त कइसे करहा? ए दारी कोनो बरतिया दूसरइया मांगही, कोई मत देहा, साले नाश्ता खंगात हे, साले मन फेंक फेंक के खाथे। कतको बड़े नेता रहे, कोनो ल एक्स्ट्रा झन देहा, खंग जाहा त अपन बेइज्जती थोरे करवाबो, कोई ल एक्स्ट्रा नइ देना हे, ठीक हे? हाँ। ए, महूँ ल दे गा, मैं नइ पाए हँव। अरे, तहूँ त पा गे हस, चल तोला केदा मैं देवँव नाश्ता। अरे, त एक ठन अउ दे देबे त काय हो जाही गा? अरे, तही भर हे, जतका झन बरतिया खंग जाही त कइसे करबे? अरे, त एक ठन मांगे म पूरा कोपरा सिरा जाही यार, पूरा एक ठन नाश्ता के कदर नइ हे मोर। ए ले धर साले, कोपरा सुद्धा पटक दहूँ मुड़ी म, तही भर हस बे। अब फालतू बात मत कर, बता तो का एक। अरे राजा, तोला बार बार समझा के भेजे रहेंव ना, झगरा लड़ई झन करबे कहिके, अब बीच समाज म मोर बेइज्जती करवाबे का रे, भरे बरतिया के बीच म? अरे चाचा, एक ठन भर मांगे हँव गा, एक ठन अकतहा दे दिस, का हो जाही? अउ तेनो मोला कहत हे? अरे दू दव मैं दे हँव, तीन झन दूसर जइसे मैं खुद दुरिहा ले बइठे बइठे देखत हँव। अरे नइ दे हस कहत हँव त एके ठन भर तो दे हस। अरे दे डरे भाई, मैं बला देतेंव अभी के आदमी ल यार। त सब ला खा डरहूँ एके दरी। अरे घुच, ए दे देख। कांदा मड़वा your body कोमला। साले हमर अभी पूरा बरतिया बाचे त इंतजाम करे के हे। अउ घर लेगे बर ताय।